અમદાવાદના એએમએ ખાતે ડોક્ટર લલિતા અયર મેમોરિયલ લેક્ચર અંતર્ગત એસિડ અટેક પીડિતોના જીવનને સરળ અને સશક્ત બનાવવા અંગેના પ્રવચનનું આયોજન કરવામાં આવ્યું લેકચરની આ પંદરમી શ્રેણીમાં ફોનિક્સ ઇફેક્ટ સ્ટોરીઝ ઓફ ધ સર્વાઇકલ હોપ અને હીલિંગ વિષય અંતર્ગત લક્ષ્મી ફાઉન્ડેશનના કોફાઉન્ડર તેમજ એડવોકેટ ડોક્ટર નવપ્રીત કૌરે વક્તવ્ય આપ્યું હતું એસિડ અટેક પીડિતોને જીવનને સરળ અને સશક્ત બનાવવા નિસ્વાર્થપણે કામ કરતા ડૉક્ટર નવપ્રીત કૌરે પત્રકારો સાથે વાત કરતાં જણાવ્યું હતું કે સ્ત્રીઓની સાથે સાથે પુરુષો પણ આ પ્રકારના હુમલા થાય છે એસિડનું વેચાણ સંપૂર્ણપણે પ્રતિબંધિત થાય તે દિશામાં ડોક્ટર નવપ્રીત કૌર અને લક્ષ્મી ફાઉન્ડેશન કામ કરી રહી છે इन चीज़ों को ख़त्म करने के लिए हमें सब को मिलकर काम करना पड़ेगा एक इंक्लूसिव सोसाइटी बनानी पड़ेगी जहाँ पे हमें क्राइम को कम करना है लक्ष्मी के केस के साथ लॉस चेंज हुए हम सेंसिटाइजेशन पे काम कर रहे हैं अवेयरनेस पे काम कर रहे हैं अटैक सर्वाइवर्स की रिहैबिलिटेशन पे काम कर रहे हैं हम चाहते हैं गुजरात के लोग भी हमसे जुड़ें सर्वाइवर्स को रिहेबिलिटेट करने के लिए और क्राइम को हमारी सोसाइटी में कम करने के लिए क्योंकि हम अगर मिलकर काम करेंगे तभी हमारी सोसाइटी हमारे लिए सेफ बन पाएगी मेरे पे ऐसी अटैक हुआ था ट्वेंटी में थर्टीन सेप्टेम्बर को उसके बाद लक्ष्मी फाउंडेशन ने मेरी हेल्प की थी उन्होंने मुझे दिल्ली में स्टे दिया जॉब दिलाई अब तक मैं उनके साथ में रहता हूँ अभी मैं इंडिगो में एज ए फोटोग्राफ़र जॉब कर रहा हूँ आफ्टर एसिड अटैक मेरे बहुत सारे चेंजेस आए मेरा ड्रीम था मॉडलिंग करने का मैं उस पर भी काम कर रहा हूँ अभी साथ साथ में एंड आई जस्ट वॉन्ट टू टेल यू वन थिंग कि कभी भी कुछ भी हो जस्ट एक्सेप्ट द सिचुएसन एंड कीप मूविंग बिकॉज अगर आप रुकोगे नहीं तो आपको कोई रोक सकता नहीं है